तो कईं हो? हाँ सा। तो एक राजा साहब हा। हाँ। राजा साहब हा जणा आगो दियो पाछो पड़तो, बेमाता कोदो दळती, चांद सूरज रसोड़े तपता। तपता। एक की घड़ी लाख लाख री बोलता। बोलता। कोई बात री कमी ही कोई नहीं। तो लिच्छू धणी ने कहूँ, आपने राजा साहब राज करे। बी राजा साहब राज करे तो बी नगरी में एक सेठ जी हा। हाँ सा। सेठ और सेठाणी, एक सेठां रे नैनो बच्चो। हो सा। सेठ जी विचार करियो, लिच्छू धणी वे कियो, बच्चो मोटो है, ई ब्याव करणो है। हाँ कैलाश जी, वाह, वाह। तो वे मन में सेठाणी कियो, सेठां घरे बैठा हूँ तो पार पड़े कोई नहीं। बारे जाओ तो 2 रुपया री कमाई करो, वाह, वाह। तो लिच्छू धणी, अबे सेठ जी सेठाणी रे कहणा हूँ, सेठ जी तो बारे रवाने होय गया हा। रवाने हुया, भोळावण दी, सेठाणी ने कियो, सेठाणी बच्चा री सेवा करजे, एन घर रो ध्यान राखजे। तो सेठ कियो, बेता आपां राजा साहब ने कहता हालां के भाई मैं तो जाऊं बारे कमावण ने। हाँ सा। म्हारो आप घर रो ध्यान राखजो, सेठाणी एकली है, जको आप रे अबे शरणे बैठी। बैठे। तो आप ओ राजा देश री रक्षा करो, राजपाट करो, जको आप ध्यान राखजो। ए सेठ जी बेता रस्ते जावे तो वे राजा साहब ने जान कियो, राजा साहब, मैं कमावण ने जाऊँ हाँ। जको आप म्हारे घर रो आपने ध्यान राखणो है। आप जनता री सेवा करो न, आपने सगळी चीजां रो ज्ञान है, सब बात रो ध्यान है आपने। तो आप म्हारो घर रो ध्यान राख लेजो। राजा कियो, कोई बात नहीं सेठां, आराम हूँ कमावण ने जाओ, आपने कोई बात री चिंता कोई नहीं है। तो लिच्छू धणी, अबे वे तो सेठ जी राजा साहब ने कह रवाने होय गया है सा। जणे कियो राजा जोगी कने जळ, ज्यांरी उलटती रीत, डरता रेजो परशुराम, थोड़ी पाळे प्रीत। प्रीत। और राजा राजा है, जोगी है, अगन है, आणे कोई प्रीत हेवे कोई नहीं। ए कानां रा हेवे काचा, कोई भी अणहुणी बात आन कह देवे तो ही राजा मान लेवे। अबे सेठ जी तो 4 महीना, 6 महीना, 12 महीना बारे गया ने होय गया है। राजा साहब रे मन में बे सेठ जी कहन गियो जिकी बात 12 महीनों याद आयगी। मन में याद आई जणे राजा साहब घोड़े चढ़ एन बणे सेठाणी रो घरां रो ध्यान करियो। घरे गया अन बा लड़का रे बच्चो और बा सेठाणी दो ही रेवे माँ बेटो। रेवे है। क्यों सेठ जी तो बारे कमावण ने गियोड़ा। गियोड़ा ही था। ए नावठा हूँ पूछ न कियो रे, अठे सेठां रो मकान है, बे सेठ जी बारे गियोड़ा, जिकां रो मने मकान है। बताई दो। तो अबे राजा साहब ने भाई कुण नी बतावे, घणा ही बेड़ा कियो, मैं राजा साहब बताऊं, बो कियो राजा साहब आप चालो म्हारे सागे, मैं आगे बेहूं, आपरो घोड़ा ने बैण। बैणो, वाह राव जी। अबे लिच्छू धणी गिया है बठे सेठां रे घरे, अरनू बा सेठाणी घोड़ा री पोड़ हुणी, इनके सेठाणी बारे आई है। आई है न राजा साहब, कियो आओ राजा साहब आओ, कियो सेठाणी मैं आपरो घर रो ध्यान करने आया हाँ। सेठाणी रे बा खूबसूरत सेठाणी ने देख राजा री तो नीत खराब होय गिवी। कियो आ सेठाणी आ सेठां रे घर में। ठीक। आ सेठाणी तो आपणे राजमहल में राणी बणावे जेड़ी सेठाणी है। है। जको आपां अबार तो अठूं चालां और कोई हाजरिया ने ऑर्डर देवां के भाई सेठाणी आपने बठे राजा बुलाया है बाबा। तो लिच्छुदणी राजा री नीत खराब ही, राजा तो पाछा आपरे महल में आय गया है। आयान हाजरियां ने कियो, रे हाजरियां जाओ, वा जकी सेठाणी है, बी सेठाणी ने जान कहो आपने राजा बुलाया ही है। बुलाया। ए हाजरिया जाणी गावे बाजरी, वाणी बजावे हाजरी। हाजरी सा। हाजरिया एक कहता दो, दो कहता चार। या भेळा हैगा। अबे लिच्छुदणी हाजरिया, अबे वे रवाने हिया, कियो राजा साहब बोलो, कियो वा सेठाणी ने बुलान लावो। हाजरिया आया आन कियो, सेठाणी जी आपने म्हारा सेठ बुलाया है। सेठाणी कियो, कोई गुनो करियो नी, कोई गलती करी नी, बेफालतू आपणे कहते बुलाया है आज। पण भाई राजा है, अब राजा रे कहणो नी जावां तो धणी रो धणी कुण है? लिच्छुदणी। सही, सही है। अबे सेठाणी बी बच्चा ने, 7-8 बरां बच्चो हो, वो बच्चो तो बठे ही रियो, अन बा सेठाणी बे राजा रे दरीखाने जाती रेवे है। अबे सेठाणी जान हाजरी, राजा साहब कियो, सेठाणी आपने म्हारे घर में रहणो है। सेठाणी कियो, राजा साहब, बाड़ करियोड़ी खेत ने खावे, आ बात तो गलत है। कियो नहीं सेठाणी, आपरा सेठ तो बारे गिया न आप तो म्हारे अठे उपजेड़ा हो। हो। अन सेठ तो अबे 5 साल हूँ, 10 साल हूँ, कांई ठा कणी कमान आई, कांई पतो आवे नी आवे। नी आवे। सेठाणी बहुत ही होशियार ही। ही होशियार ही। बा कियो राजा साहब, मैं आपरे रे ही तो जाऊं। क्यों सेठाणी ने ठा ही, अब नटियों तो कीं मतलब है कोई। हाँ, नटियों पार नी पड़े। कियो राजा साहब, आप मने तो पहली तो एक महल देवो, कमरो। देवो आप। बी महल में रहूं, महल में रे अन आप म्हारे आपरे जड़ो जड़ो बणाओ महल। बणाओ। बी महल में आप थारो म्हारो घरवास बण जाए। जिते राजा साहब, मैं दूसरा महल में रहूं, आप म्हारे महल खनी आईजो ई मती। मती। आ शर्त करो, जण तो थारो घरवास मांड लेऊं। ओ राजा रे कोई कमी ही कोनी। हाँ, कियो सेठाणी जी, आपरे दूसरो महल देवां, अन 6 महीना में आपरे महल बणाय देवां, वाह, वाह। अबे लिच्छुदणी बे मकान बणे, अणनु सेठाणी ने एक अलग महल दे दियो हो। अबे हाजरिया है, दासियां, मांदिया बी सेठाणी री सेवा करे है। तो राजा रे घरे कोई बात री कमी ही कोनी। ने। तो वा सेठाणी बठे आराम हूँ रेवे है। आराम हूँ रेवे, पण मन में चिंता के आज सेठ आवे, काले सेठ आवे, पीरूं सेठ आवे, वा चिंता खावे बे। चिंता खावे, अन कियो 6 महीना तो हवारे पूरा हो जाई, 6 महीना तो महल बण जाए। अणनो आधो महल आयो, अणनो सेठ जी के भाई, बठूं रवाने हिया कमाई कर। हिया। रवाने हिया तो शाम वाली गाड़ी ट्रेन आवती, कोई लोकल रेल बेवती। बेवती है। तो बी ट्रेन में बैठा, जको सुबह रा पोर में वा गाड़ी बठे उतार दिया। सेठ जी बठूं 4 किलोमीटर वो गांव पड़तो राजा साहब रो, बठे पैदल होळे होळे आय गया। अबे घरे आया तो काग लड़े, कुत्ता पड़े। अबे वे बठे तो सेठाणी रो पतो कोई नहीं। अब वो टाबरियो जको ई अठी अठी काका बड़ा रे घरे रहता थका, कणी नाने रे रेवे, कणी काका बड़ा कने रेवे है। अबे सेठां रे घरे तो ताळा लाग गया है। सेठ बात हुणी न कियो, राजा साहब आपरे सेठाणी रो मन मीठो कर दियो। तो जणे सेठ जी कियो, धणी रो धणी कुण? लिच्छुदणी। अबे सेठाणी पाछी आणा री है कोई नहीं। पण सेठ जी मन में विचार करियो, सेठाणी आपणी एड़ी है कोनी। नहीं है। अब वे सेठ जी आया जको हर आदमी मिले जको रो रो न बे बातां केवे। के म्हारी सेठाणी एड़ी, राजा साहब कोस लेवे। तो अब वे बातां हुणे पण राजा ने जान केवे कोई नी। अणनूं बा सेठाणी इंतजार करे सेठां रो। करे। तो ए सेठ जी रोवे जकी ए बातां आगूं आगे घर घर में फैली, ए लुगायां रे आ बात हाथे आय गी वे। तो बोली लिछू धणी, पुराणी टेम री बात है, लुगायां पिणघट पाणी लेवणे जावती। जावती है बाबा। तो हकरी भूंडी बात बठे पाणी री पिणघट माथे मिल जावती। कर लेती बठे बातां। क्यों के मिनी रे पेट में दही खटे तो लुगाई रे पेट में बात खटे बाबा। अबे लिछू धणी, बे लुगायां बातां करे, बी वो रस्तो जावे, सेठाणी बे मेल में रेवती, बीरे ऐन आगा कर जावे है। ते लुगायां के एक सेठ आयो, जको कोरी सेठाणी नहीं, सेठाणी ने रोवे, ऐन आपरो कोरो दुखी दुख गावे। गावे है। आ बात वा सेठाणी सुणी न कियो रे, वो तो आपणो धणी है। ठीक है। जको आय गियो है। आ बातां करे न पिणघट आळी ने रोकी ए बायां, थां किन्नी कांई बातां करो? आ कियो राणी सा, बातां किन्नी करां, एक आदमी सेठ है। सेठ। बारे विदेश में कमावणे गियोड़ो, घरे आयो, जको रोवणा रोवे, न अबे वो तो रोवे ही रोवे, दुख रे आगे तो कीं बात ही कोनी करे दूजी। दूजी करे ही कोनी। तो बायां, एक मैं थाने कागद लिखन देऊं, जको वो आदमी है जिकने दे देजो। कियो बाई जी, आप कागद देवो, जको मैं बिने आदमी ने दे देवां। तो बायां, थां पाणी लेवणे जाओ, जेड़े मैं एक कागद लिखूं, वो कागद थां बेती ले जाजो। अब वा सेठाणी लिछू धणी ने अर्ज करूं, लिखियो, सेठां, मैं आप गिया जेड़ी है जेड़ी री जेड़ी हूँ। हूँ। कोई तरह री आप चिंता करणी जरूरत नी है। 6 महीनों महल बणी, जेड़े कीं रो कीं है ही, आप चिंता करजो मते। एन आप अठे कोई है ना, एक जको ध्यान करन आप रोवा रीका करो मती, एन मैं आपने औरूं पाछी बात बताय देवां। कियो ठीक। आपरे पाना में लिख, एन वे पाणी आळी पणियारी आई, जिका ने पानो पकड़ाय दियो। ए लुगायां पानो ले लिछू धणी न अब बे बठे घरे गी, घरे पाणी री मटकी उतारी, नी उतारी, लिजान बा सेठां ने पानो दे दियो। क्यों लुगायां पहली आळी टेम में पढ़ियोड़ी हेवती कोनी, बे कंत ही बा पानो पढ़े। पढ़ते। ओ सेठ पानो बाचियो न कियो रे, राजा मन मीठो कर लियो हमें। सेठाणी री कोई गलती है कोई नी। सेठाणी केवे, मैं है जेड़ी री जेड़ी हूँ, सेठ जी आप छोड़िया बेड़ी हूँ, अजे राजा रे मैखाने गी कोई नी। आप चिंता मती करजो। ओ पानो दियो, सेठ जी रोवता रोवता लिछू धणी बंद होय गिया। ए आपरो कोई ने दुख कहता, जको दुख कोई नहीं कहणो बंद कर दियो। आ बात पाछी लुगायां अबे मिनखां कने गिवी न कियो ए बायां, बा एक दिन एक बाई मेलां मूं पानो दियो, वो पानो पढ़िया पछे एक सेठ तो अबे रोवे कोई ने। आ बात पाछी उड़ती उड़ती बा पिणघट माथे पाछी बायां बातां करे। एन बा सेठाणी औरूं बातां रो ज्ञान करे। ज्ञान करन कियो, आ सेठ अब रोवे तो कोई ने। आ कियो बेट निकलनो कीकर रियो? ठीक। तो आपां अठूं निकलां कांई विधि? निकले। अबे पोरो लागे तो लिछू धणी अबे चारूं मेर पोरो लागे के भाई सेठाणी निकल जावे। जावेला कठे। आ उपाय सोची कियो आपां आज नी आवे तो शाम री टेम में राजा ने देवां निमंत्रण। ठीक है। जको दारू री राखां महफिल। राखो। जको राजा साहब ने दारू में पागल कर एन आपां अठूं निकळ जावां। आपां ओ जको पत्र एक लिखां जको आपां ने सेठां ने देवां। देवां। ए भाई बैनां बेवे जको पानो बिने दे। दे। आ एक पानो लिख परो न बे बायां बैठी जकी ने कहे, बायां, बो आदमी पहली रोवतो न अबे बो नी रोवे नी, जको ओ पानो बी सेठां ने दे। देजो। ए बायां पूगी जको घरे जा मटकियां मेल, ए लिजान बाने सेठां ने पानो दे। दियो। पानो दियो जको कियो, सेठां, आप आज रात रा मैं अठूं निकळूं, जको आप एक आखी बड़ है, गांव बारले पाड़े, बठे आप मने मिल जाजो। जको मैं बठे आय जाऊं, वाह, वाह। अबे वो सेठ जी पानो पढ़ियो, बड़ो खुश हुयो के आज अपनी सेठानी मिल गी। ओ पानो बांच एन सेठ जी तो आपरे शाम रो इंतजार करे, अबे 7 बजे, अबे 8 बजे, वो मन में याद करे। अणनो वा सेठानी राजा साहब ने निमंत्रण दिया, राजा बड़ा खुशी हुया। या। कि ओ आज सेठानी रे एड़ी कांई जची जको अपने महलां में याद करिया। तो भाई अब सेठानी रे जचगी के भाई अबे आपां तो राजा रे लारे रेवां। रेवां। अब राजा राव लिच्छू धणी खड़ा, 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 खड़ा सेठानी रे महलां चढ़ गिया। अबे महल चढ़िया तो अबे राजा महाराजा हा, पहली महफिलां चालती, आ आपरी एक टेबल लगाई दी, बढ़िया कुर्सी डाल दी, एन राजा साहब ने कुर्सी माथे बैठाण दिया। अबे विली विलायत रा दारू, आ सेठानी ऑर्डर दियो, जको लान बे बठे बोतलां मेल दी। अब मेल दी, अब वे राजा साहब पिए, पीता पीता की राजा साहब रे की बो दारू असर करियो। करियो न सेठानी कियो, अपनी मनवा रो एक पेग देवां औरूं, जणा राजा तो काठो पागल है जाही। आ सेठानी ले आपरे बिने बोतल मूं न मांय दारू रो पेग भरन कियो, लो राजा साहब, एक पेग तो म्हारे कहणा हूं लेओ। लेओ आप। तो अणनो राजा साहब मोहित होयोड़ा सेठानी रा रूप देख न के वो डक, डक, डक लियो न राजा साहब तो गटिंद गुड़ गिया। क्यों ज्यादा होगो दारू? हेगो। अबे गुड़िया न सेठानी मन में विचार करियो, राजा साहब तो आडा तो गुड़गा, पण अबे राजा तो दारू तो उतरी सुबह। एन आपां ने तो कठी जावां जठी होद ले। नी, अबे तो आ तलवार पड़ी है राजा री, जको ठोको एक गांठी रे माथे, जको गांठी अलग होय जाई। एन अठे अपणे रुखाळा है जिकां रो नांव है, आपां निकळ जावां, आपणो कुण बहम करी, जे करी तो आपां तो मिलां कोई नी। बा लिच्छूधणी तलवार री ठोकी जको माथा अलग कर दियो। सेठानी तो रात रे बिखे दी। मार राजा ने एन बठूं निकळ गिवी। तो भला भगवान लिच्छूधणी, बे बड़ रे कने सेठ जी गिया जिका ने कोई भगवान री बणी कुदरत। कुदरत बणी। तो वां सेठां ने कोई जिन्न और सांप डस गियो। तो सेठ जी तो बड़ रे हेठे खत्म होय गिया। अबे लिच्छूधणी सरप खत्म ने कर, सरप तो डस परो न गियो, बे तो आपरे जहर शरीर में फैलियो, जको हंसो भगवान घरे जातो रियो। सेठानी राजा ने खत्म करियोड़ी, अबे बा रस्ते रस्ते बेवे न अबे बड़ अकी लागोड़ो बठे बे सेठ जी तो आडू पाडू करियोड़ा हुता। हुता। क्यों के वो सर्प डस खत्म हैगा वे तो। खत्म होगा। अबे सेठ जी रो अड़ने हाथ हलावे तो हाथ ज्यूं आगो लेवे, ऊंचो लेवे, नीचो नेके तो हेजू पड़ जा, पग हलावे तो ई सेठां रो हाले कोई नी। आ कायदे नाड़ आड़ पकड़ देखिया तो सेठ तो खत्म हो गया। आ कियो करम नी है भगवान, भगवान साथ नी दियो, दुख में इनो बत्तो तो दुख पड़े कोई नी। कियो अबे रात रे बिखे रहणो भी अठे, अब दोरो अड़ने सेठ जी खत्म हैगा, अब अठूं भगवान राजा रे अबे ठा पड़गी बठे राजा री मारणी, तो लारे आन लोग मार दे। निकलनो चोखो है। चोखो। आ तो लिच्छू धणी सेठ जी ने बठे बड़ हेठे हूती छोड़ डरती बठूं निकळ गिवी। निकळी है तो आगे पैदल जाता जाता के एक कोई गांव इशारे पड़तो हो, जको बिणजारे री बाळद आयोड़ी। आयोड़ी। बी बाळद रे हाथी, घोड़ा, बैल, गायां, अबे क्यों पूछो बातां। ठीक। बी बणजारा री जकी आई बाळद बठे मांय दियो जगे। जगे। बा चानणो देखियो न कियो रे, बठे एक चानणो जगे, जठे हाल जाओ। आ लिच्छू धणी बठे गिवी जको बे बिणजारा कोई रात रे पीके कोई पाणी पेशाब रे, रात ने नींद में जाग्या न उठिया। उठिया। आ सेठाणी जावे तो बिणजारो एन तो बारे निकळे पड़दा मूं, एन आ सेठाणी पड़दा में बड़े। बड़े। पड़दा में बड़े न आ में बड़ता वो आपरे उणने कियो, आओ बाई, आ कियो आया नी भाई, बहू माथे हाथ फेर दियो। फेरियो न कियो, ए बाई रात रे बीके? कियो भाई, हमें भाई अबखी पड़ी जण थारे अठे आई हूँ। तो आ कियो बाई जण बैठ जा। दिन उगो, एन सेठाणी रो रूप देखियो न कियो रे आ तो बला ई अलग है। ठीक। पण भगवान आपां इने बहन बणाई ली। ला। अबे बहन बणाणे रे कारणूं आपां इने घराळी राख नी सकां। आपणे तो बहन लागे, अबे नी हेवे तो कठी हालां जो बाजार में नी बोली लगाई। लगाई दां। अबे लिच्छू धणी बे पूगा जको अबे सेठाणी ने ले जा, एन बणजारो तो एन बाजार में मंडी लागे, बठे सेठाणी री बोली लगावणी सारू कर देवे है। अबे बोली लगावे, सारा शहर रा बोली लगावे, अणनू के घणी का वेश्या ही लखू नांव री। ठीक है। बा बोली लगाए देवे। बा कियो सा इता रिपिया म्हारा, जण भाई हल्ली बोली लगावे जो कोई ले जावे। ले जावे। तो बोली लगाई जण बा सेठाणी कियो, एक बात है भाई, बोली तो म्हारी ओ बणजारी लगाई दी, एन तू ही लगाई ली, पण मने दो बात रो नेम है। कियो बोल भाई, कांई नेम? कियो एक तो मैं दूजा रा जूठा बर्तन नी माजूला। नी माजूं। एक मैं कोई री सेज नी संवारूला। ठीक। ए दो बातां रा नेम हेवे तो मने खरीदजे, निजरे खरीदजे मती। मती। थारा रिपिया एड़ा जावेला। जावेला। वेश्या कियो रे खूबसूरत है, देख देख लोग दुनिया आई, जे आ सेज नी सवारी तो आपणे घरे बैठी फूटरी लागी। बा तो लिच्छू धणी बा वेश्या बिने खरीद लेन आय गिवी। अबे लेन आई, अब बा बैठी आराम। बैठी। अब विने देख देख लोग दुनिया आवे तो बा तो बचना रे बंधियोड़ी, सेज सवारे कोनी। नी सवारे। अणनू बिनो लड़को हो जको लिच्छू धणी बड़ो हियो। हियो। 18-19 साल रो, अबे वे हीरका हाइना भेळा खेले। खेले। अणनू आ बात सुणी कि एक वेश्या है जिकणे घरे एक बहुत बढ़िया लड़की खरीदी, बहुत ही अच्छी है। ठीक। बठे आपां हालो। हालो। अब वे चार छोरा, वो सेठाणी रो लड़को बठूं रवाने हो गियो। रवाने ही आगे आ वेश्या बैठी, कियो बोलो। कियो भाई जी म्हाने अठे रात रुकणो। कियो रेवो। अबे वा सेठाणी उण सेठ रा लड़का ने ओळख लियो। ओळख लियो। ओळख लियो जण बिने ज्ञान हो कि आपणो वो बेटो है। ठीक। अब आपां इने केवां तो यो माने कोई नहीं। आवती कियो आओ बेटा। अब वो बेटा के परी न कियो रे बेटा तो केवां, पण भाई टाबर बुद्धि है, एन इने ज्ञान कोनी आपां माताजी लागां। लागां। आपरे मने बेटा बणा परी न मन में विचार करियो न बेटो बिन मां ने ही प्रश्न करी। करे। जण ओ मन में आ विचार करियो के बेटो तो आपणे प्रश्न करिया जणे भगवान ईरूं बत्तो तो आपणे माथे कांई कलंक लागे। आ तो लिच्छू धणी एक उण वेश्या रे पाड़े कोई छोटी नदी बेवती। बेवती। आ तो बारी खोल परी न छाजो पकड़ दे नदी में कूद गई। अबे नदी में कूद परी न बा तो तिरती तिरती बठूं जाती रेवे। अब वा की रात नदी में बीवी तो भगवान कह नी, मारण आळे विचे तारण आळो मोटो होवे। मोटो होवे। तो बा मरी कोई नी, सुबह आईर कोई बी नदी माथे कपड़ा धोने आय गिवी। बे आईर कपड़ा धोवे ना, बेती बेती बा सेठाणी बा लड़की जकी तिरती तिरती आयगी। ओ इने पकड़न बारे काढ़ी। बारे काढ़ी जणा अहीर बड़ो राजी हियो। माथे हाथ फेरन कियो, आओ बाई, भगवान भेजी तू अठे, मैं थने झेली। झेली। तो म्हारे नी तू बहन कोनी बाई, तू म्हारे धर्म री बहन बण जा। बहन। ओ बिने बहन बणान लिछू धणी घरे लेन आय गियो। घरे लायो अन घराली नाराज वी। एवे। कियो आ कठूं लायो पकड़न एड़ी? कियो नदी में बहती ही जणे मैं तो इने धर्म बहन बणान घरां लेन आय गियो हूँ। तो अबे 4 महीना, 6 महीना यार, अब वा रेवे तो वा अहीर घराली बिनो बहम करे। करे। कियो बहन तो बणाओ भले ही, पण ओ लायो गलत नीत। ठीक। जण बिने सेठाणी ने ठा पड़गी कि आपणे भाई वां लड़े। लड़े। तो आपां नी हेवे तो इना कीं काम काज करां, एन औरूं कोई आना दो आना री कीं मजूरी करां। जणे लोभ गळो कटावे, जणे लोभ मिली, जणे आपणे भाई हूँ लड़ायां करे कोई ने। तो बी बठे छछुआरियां कोई छाछ बेचने जावती अहीरां री लड़कियां। जावे। बाजार में बाने आनो, 2 आना बे छाछ रा पारियां रा पया बट गिया। बे बटता जणा कियो ए भोजई के हाँ, ये छोरियां ही जावे ले ले मटका छाछ रा, कियो ये बाजार में बेचने जावे। कियो जणा आपणे गायां घणी, आपणे घणी छा आवे 12 ढोळां, जको मैं ही बाजार में जाऊं, जको छाछ ले जाऊं। ले जाऊं, जको बेचूं थाने पया ले आ। जणे वा कियो, जणे नणद बाई तो कांई बढ़िया है, लाओ, जणे थारे ही पया कीं खर्च करजो, न कीं आपणे काम आ जाई। जणे लिछू धणी बा छाछ बेचने छोरियां हाथे रोजाना छाछ बेचने जावे। जा। अब वे छाछ बेचे न पया लावे, ज्यूं बा भोजई राजी हेवे। तो बिने भाई री लड़ाई जको मिट गिवी। आ कियो रे भाई री लड़ी तो मिट गिवी। तो अड़नूं कांई के गिणगोरियां आई। आई। गिणगोरियां रा दिन कांई है के घुड़दौड़ हेवे, बैलां री दौड़ हेवे, एन गिणगोरियां गिणगोर काढे। काढे। अबे घुड़दौड़, अबे बैलां री दौड़ हेवे, जको ये छोरियां छाछ लेन बे रस्ते रस्ते बेवे। रस्ते रस्ते बेवे, एन केवे घोड़ां री चालां, अबे घोड़ा दौड़ता आया, बैलगाड़ियां दौड़ती आई, एन के छोरियां डरती आगी हुई, इनके ठोकर खान हगळी पड़ी, जको छाछ री पारियां फूट गिवी। ए फूटी लिछू धणी, जणे बे हगळी छोरियां रोई। रोई। कियो आज तो मजूरी मर गिवी। बा सेठाणी ही जको हंसी। हंसी। बे छोरियां कियो, आ तो म्हे तो रोवां न आ हंसे। एड़ो कांई काम? हो, कांई कारण? अड़नूं बे छाछ री पारियां फूटी न छोरियां कियो जान राजा साहब ने केवां जो आपणी ये घोड़ा आळा आज बैलगाड़ी आळा आपणी पारियां फोड़ाय देवी। जको राजा साहब ने केवां जको आपणे हरजानो भर दे। दे। अब वे छोरियां बानूं लड़े कियो म्हारा पया देवो, छाछ रा न पारी रा मटकी रा। ठीक। एन म्हे राजा ने केवां, जण कियो आप राजा ने कह देजो भले ही, अब म्हे तो थांणी फोड़ाई कोनी, थां तो मती ठोकरां खान हेठी पड़ गिवी। ए जान वे घोड़ा दौड़ाणिया, बैल दौड़ाणिया ने जान कियो, राजा साहब, बे छोरियां ही जकी आप कने आवेला, जको म्हां तो पारियां फोड़ाई कोई ने। बे तो मते मान लो म्हाणे घोड़ा दौड़ाणता देख, एन पारियां फोड़ देवे। ए राजा साहब कियो आण दो। अब वही लिच्छू धणी बे छोरियां हगळी छछुआरियां, छछुआरियां रा माइत बाप गिया। गिया। जान राजा साहब ने कियो, राजा साहब, आपरा घोड़ा आळा म्हाणी छोरियां रा बे मटका फोड़ाई दिया, छाछ ढोळाई देवी। जको म्हाने हरजानो भरो। भरो, एन कपड़ा फाटगा, कपड़ा मान लो ज्यूं, अब बाई बहनां ही, आपने ध्यान ही राखणो चाहिए आण घोड़ा। ठीक। अब वा बाई भी हाथे गी परी। गिवी। कियो आपरो हरजानो है, जको मटकियां रा पाया ले लो, एन कोई बात नी, कोई ये तो घोड़ा दौड़ाणता न बे बायां डरती हेठी पड़ गिवी। अड़नूं आने तो पया देवे न आ बाई हंसे। हंसे। राजा मन में विचार करियो, आ हंसे कियां? तो राजा वो विक्रमादित्य हो। उज्जैन रो। तो वो कियो, भाई, ए तो बायां तो विलाप करें, थूं हंसे कियां? कियो, राजा साहब, हंसूं कांई, म्हारे दुख रो कोई छेह न कोई पार। ठीक। दुख अणूतो ही है। है। जण मने हंसो आवे के सारी पारियां फूटी जिकणे ही पइया लेवे न ए रोवे न विलाप करे। करे। म्हारो दुख हुणियो नी तो लोग अठूं हुणता हुणता रोई दे, नाई जावे। नाई जावे। जण मने हंसो आवे। ओ विक्रमादित्य कियो, ए भाई, ओ बजे कांई दुख थारे में? कियो, मैं दुख राजा साहब, विक्रमादित्य राजा हवे तो ही बाने ज मैं कहूं। कहूं। विक्रमादित्य राजा नी हवे तो मैं म्हारो दुख प्रकट नहीं करूं। ओ कियो, भाई, वो विक्रमादित्य कहे जको ई राजा मैं ही हूं। मैं ही हूं। कियो, जणे राजा साहब, मैं आपने दुख प्रकट करां, आप पराया दुख काटण वाला आदमी हो। जणे कियो, देखो राजा साहब, पराया दुख रो आप कहो, म्हारो दुख, जणे देखो, म्हारा सेठ जी बारे कमाऊ ने गियोड़ा। म्हारे बठा रो राजा, जको राजा री नीत मर गई। जको मने बठे ले गियो। अब म्हारा सेठ आया बारू कमान, अब मने तो बठे वे लेगा न म्हारा सेठ जी रोवता। जणे मैं सेठां ने कियो, सेठां थां रो मती, एन थां बोला रह जाओ, कोई दिन में मैं छाने निकलन आई जाऊं। जणे मैं राजा साहब प्लान बणान राजा ने तो खत्म कर दिया। म्हारा घरधणी बड़ला हेठे बैठा, जको कोई सर्प डसगो, जको खत्म हो गया। जणे बठूं मैं निकली, जको एक बिणजारा रो अठे कोई बळद आयोड़ी। आयोड़ी। वो बिणजारा रो तो बारे पेशाब करने निकलनो ही हो न, मैं बिणजारा रा महल में बड़ी। बड़ी। वो म्हारे माथे हाथ फेरियो, कियो बाई आओ रात रे बीके, जणे वो मने बहन बणा लेवी। बहन बणा एन बाजार में लान मने वेश्या ने बेच देवी। जणे वेश्या ने बेची, जणे वेश्या ने कियो, ए वेश्या, देख मने दो नेम रो नेम है। ठीक। एक तो जूठा बर्तन नी माजां और एक दूजां री सेज नी संवारां। हो। जणे राजा साहब, म्हारे लड़को हो जको वो बड़ो होय गयो। वो वेश्या रे घरे आईगो। आईगो। जण वो मने प्रश्न कर एन म्हारो नाम लियो, जण म्हारो बेटो, जण मैं कियो आओ बेटा। तो वो बेटा रो कहने ज्ञान करे कि भाई अठे कठे म्हारी माँ। जण मैं तो म्हारे कलंक रे कारणूं राजा विक्रमादित्य जी, मैं तो नदी बेवती में मैं तिर गी। तिरगी जण मने वो देखो छाछ बेचे अहीर रे घर में रहूं, इरे घर मने वो लेन आय गियो। जणे आपरा ए घोड़ा दौड़ाणता, जणे ए छाछ री पारियां फूटी, जणे ए तो रोई, एन मैं हंसूं, क्यों के म्हारे दुख रो तो कोई पार हो कोई ने। जण मैं छाछ री पारियां कांई रोऊं राजा साहब। सही है। जण राजा साहब, अबे आप आनो दो आना दिया तो ही मने तो हंसो ही ज आवे। कियो बाई, अब थूं अहीर रे घरे मती रहजे, अब म्हारे अठे आ जा तू। ठीक। थूं म्हारे धर्म री बहन है, जको मैं थारो दुख काट देऊं। जणे लिच्छू धणी बी सेठाणी ने राजा साहब आपरे अलग महल दियो। दियो। अबे राजा विक्रमादित्य कियो, बाई, 6 महीना हूं पहली पहली थारे दुख है नी झगड़ो सगळो काट देऊं। अबे राजा विक्रमादित्य लिच्छू धणी ने अर्ज करूं फिरे, अबे अमी रो कूपो खोदता खोदता फिरे। के भाई वो बड़ रे हेठे बीनी एक ही हाडकी लाह जावे तो सेठां ने जिंदा कर देवां। एन सेठाणी ने मिलाप कराय देवां। एन जे सेठ न वो सेठाणी नी मिलाप वे, जणे आपां तो पराये दुख काटां, बे हगळे ही अड़प गया। गया है। आ मन में धार एन राजा साहब तो घुमाई करे। अबे 4 महीना, 5 महीना यान के हर्ष रो हर्षवीर राजा। हाँ। बारे कने के अमी रो कूपो हो। हो। हर्षवीर ने कियो, राजा साहब, मने अमी रो कूपो देवो। कियो, आपरे कठे जरूरत है? जण कियो, मैं राजा विक्रमादित्य हूँ। विक्रमादित्य रो नाम सुणियो उज्जैन रो, जणे बे राजी व्या। कियो, राजा साहब, एक क्यों आप दो ली जाओ अमी रा कूपा। ठीक है। एन आप जेड़ा तो मैं राजा हुणिया कोई नी है। अमी रो कूपो लान उणे बाई सेठाणी ने कियो, ए सेठाणी, थारे वो सेठ कठे खत्म हुआ? ठीक है। कियो म्हारे गांव में अखी बड़ है, नाडी री पाळ है, बठे बड़ लागोड़ो। लागोड़ो। अबे मैं तो बीने हेजियूं लाश ने छोड़न आयगी। अबे मने आ ठा नी के बा लाश बठे है कि नी है, मने ध्यान है कोई नी। ए राजा साहब, एक आपरे चार-पांच आदमी हाथे घोड़ा माथे बिठाण लिया, आप घोड़ा माथे असवार है रवाने होय गया। रवाने हुया तो बड़ रे बठे बे जिनावर खाया जो कीं उणने सेठां री बे एक-दो हाडकियां लाद गिवी। जणे मानखा रो कंकाल है नी, बा मान लो छानो री नी रेवे। नी रेवे। क्यों के जिनावर रेवे जिकणा हिंगड़ा एवड़ा रे, मानखो वे जिकणो मुंह वे, हाथ वे, पग वे, बे निशाना बांरी एकूकी हाडकियां ला एन आपरे रस्ता रे मायने अमी रो कूंपो नाखियो, एन सेठ जिंदा होय गया। सेठां ने घोड़ा माथे बांध, अब वे बठे उज्जैन शहर में बीने लाया। लाया। लाया न सेठाणी कियो, सेठाणी, सेठाणी, बारे आओ, थाणा पति देव आय गया है। सेठाणी कियो, राजा साहब, दुनिया मिसकरियां करे न आप ही म्हारूं मिसकरियां करो हो। कियो राणा सेठाणी, बहन बणियोड़ी है, बहनोई जी ने हेंद रूप लाया। लाया। एन आगे देखे तो सेठ जी जीवता, वाह राजा विक्रमादित्य, वाह राजा वीर विक्रमादित्य। वाह राजा। आपरी जय हो, आपरी जय हो। हकीकत में आप पराया दुख काटो। काटो हो। तो सेठ रा लड़का ने तो राजा विक्रमादित्य जीवन दान दियो और बीं लड़का ने ही मिलाया, तीनां रा मेळाप करिया और बे पाछा आपरे गांव पधारिया और आ बात आपने मैं सुणाई। धन्यवाद सा कैलाश जी, आ बात आपने केड़ी लागे सा दर्शकों? आप इण बात ने लाइक करो, कमेंट करो, शेयर करो, ज्यादा हूँ ज्यादा सब्सक्राइब करो, ताकि इण बातां ने हम नई अपलोड करां तो सबहूँ पहले आप कने पहुँच सके। नोटिफिकेशन घंटो है, बीने ऑन कर दो। धन्यवाद सा।